ही है पेचकस। के बात, लिकड़ता कोनी के? और भी दे रखे हैं मस्त। हाँ। किसने कही थी मिस्त्री बुलाने की? क्यों? ये चलता कोनी पंखा? तो नया पंखा लगवा लो, और गर्मियां में तीन चार बार मिस्त्री बुलाना पड़ा है, उतने 1000-1500 का पंखा होगा, उतने मिस्त्री तै पकड़ा दो। 100-200 रुपया में ठीक हो जाए, क्यों खामखा त्योहार करवा 15-2000 रुपया का? तो भी। चा चू बना के देगी? ना बनाऊंगी, मन्ने बेरा ही ना था, ना थमने बताई। बताई तो, आओगे तो बताऊंगा। और या छात किस तरह झाड़ दी? छात कोनी, तो जर जुर पकड़ रहा थोड़ा। पंखा भी बहुत पुराना हो लिया, क्यों थम इतने रुपया का लोभ रखा करो? सारे पाड़ दिए भाई। चाले के होते? लोभ क्यों था, चल जा तो 100-200 रुपया में इन्हें फेंक के। कितने दिन हुए? 1.5 साल होया लगे ना। चाय थम भी पियोगा? ना, मैं ना पीऊँ। चल नींबू पानी बना दिए। ठीक सै। राम न करे अच्छा सिला की मैं हो जाए तो, और दो बूंद गेर दे तो के इसका मोल आओ सै पानी। के बात है, तू क्यूकर उकड़ू बैठा सै? बा न्यू में बैठा, चाय की। चाय की बाट देखे सै? और? इब्बे के टाइम होया है चाय का? के टाइम हो गया? देखिए एक बार, इब्बे कड़े टाइम होया है? 2:45 हो रहे हैं। माँ राम ने सिला मौसम तो कर दिया सही, दो बूंद और गेर दे तो इसने के मोल लेना है पानी? मौसम करेगा, हमारा नुकसान हो जा सै। तू कई बार चाय पी जा है। अच्छा, मेरी ये चाय रड़ गया थारा। गर्मी में न्यू तो कह देता। बाबू, माँ, लो नींबू पानी। हाँ ए, तू नींबू पानी बना लाई, हम तो चाय की बाट देखां थे। माँ, वो मिस्त्री आ रहा है पंखा ठीक करण ने, उस खातर नींबू पानी बनाया था, फिर मन्ने सबका ही बना लिया। यो पी लो, थोड़ी देर पाछे चाय बना दूंगी। अच्छा, मिस्त्री खातर नींबू पानी बन गया और तमने मिल गया। नहीं, म्हारे खातर तो नींबू पानी बने कोन्या। माँ, किसी बात करो हो, नींबू पानी ना तो चाय बना के ल्याऊं इब? वो तो मैंने बनाया था तो सबका ही बना दिया। ठीक सै। पी ले कोनी, किमे आ जाए हो, टाइम पे मिल जाए, ठीक सै। तन्ने भी नखरे भाव सै। हे भगवान, मन्ने के नखरे कर दिए, जिसा मिल जाए सै उसा ही पी लूँ हूँ। तो तू सारी हाणी बहू तै सीटणे सुनाए जा, बेचारी आगे आगे तो हांडे जा काम करती, और के चाहिए तन्ने इस पे? अच्छी तरी सेवा पानी करण लाग रही, और जो कोई आ जाए ना खरपाड़ी, फिर ठीक रहा तेरे खातर। आप लांबी कर लिया तने। मैं तो पहले ही बतेरी लांबी सूं, और के मन्ने जाले झाड़न की बनवावेगा? अरे भिणोण में उस बड़ ना कहंदा, मैं तन्नू कहूँ तेरे काम में आप कर लिया लांबी फिर वा। ठीक सै, पी ले, क्यों नींबू पानी के भी स्वाद की इसी तिसी करे है। सारी हाणी बहू के गैल दबाए रखे, फिर के। रोटी खा ली थी ना? ना, खाऊंगी भाई, हो थम, थोड़ी देर में खा लेंगे। खा लिया कर, 2 बजे तक बाट ना देखे यार तू। क्यों? कुछ ना, सवेरे नाश्ता कर लूँ, थम जाओ जब। गर्मी हो रही, सेज जाएगी। ये मेरा सेट है। और तो घर में किमे काम रह है कोन्या? अरे कियो, बूढ़ा हो गया रे तू इतने पहले, जो पां दबवावे। बूढ़ा के या बैठी देर दबाण लागी, मन्ने थोड़ी कही इसने। अच्छा, पां तो दबाने चाहिए इस उम्र में सासू ससुरे के, पर दबावे सै ना बंदड़े के। माँ, पैर दुखे हैं तो बता दो, थारे भी पैर दबा दूंगी मैं तो। हाँ, पां दुखेंगे और वो फिर तेरे ही बतानी पड़ेगी, जब जाके महारानी तू दबावेगी मेरे पैर। माँ, ये ड्यूटी पर तै आए थे, पूरे दिन काम करें, तो थकान तो हो ही जाए, बस ये हमारी थोड़ी बार पैर दबाऊं थी। कोई ना, तू माँ के दबा दिया कर शाम में पां, ठीक है? ठीक है जी। दबा दिए। काम तो वो हो सै जो बिना कहे करया जा, कह के करवा तो इसा ही करवा रे, इसा ही ना। शाम ने ना रोटी बना के और माँ के पां दाब दिया कर। ठीक है, आगे तो ध्यान रखूंगी। रख लिया ध्यान। बैठ जा। अब क्या टाइम लागेगा? बस माँ ने टोकी कोन्या कदे, और मेरे दिमाग में ना रही। फिर घर का काम भी तो एकली ने हो जाए सारा, माँ पे किमे ना करवाऊँ मैं, तो बस सारा दिन यो झमेला खत्म ना हो। पर कोई ना, मैं आज तै ध्यान रखूंगी। ध्यान रख अपना, बढ़िया आराम तै खा पी, बढ़िया रह, कोई दिक्कत कोनी, कोई दिक्कत है तो बता। दिक्कत तो किमे कोनी, पर बेरा ना के बात है, मैं माँ के स्यामी भी ना बोलती, काम की भी ना कहती, ना नू कि काम लेट सेट करूँ, टाइम पे सब चीज हो है, पर फिर भी माँ चिक चिक करे जा है, हर काम में कमी निकाले जा। कोई ना, माँ की आदत हो रही है, तो टेंशन ना ले, ठीक है? ठीक है, लो। रोटी खा ले फिर। धर लिए, पर रहने दे, फेर आगी तो चार बात और सुना जाएगी माँ। चलो, रोटी लियो। रोटी लिया, खा ले। देख ले, भीतर गई थी तो मैं काम की कहण, पर लाग रही सै उसके पां दबाण। ये ठीक सै, सेवा करण लाग रही है अगली। तो घर के और कोई काम ना रह रही? काम कर रखे होंगे ना। कसूती है माँ तू तो। भीतर भी सुनाई 10 बात, आड़ै आके बाबू नै भी सिखाण लाग रही है। कोई पड़ोसियां का है के? मैं पड़ोसियां की सूं? नहीं, हम पड़ोसियां का है के? फिर कम तो नू तो देख ले के कोई नू हो भाई किमे उजाड़ कर दी हो बहू, और किमे नुकसान कर, थारा काम नहीं कर दियो तो कहंदी आच्छी लागे है। काम धाम करके अपना सारा काम करे है जी, बता के उसके गैल लागी रही। तो बाबू, मैं लेट रहा था के ना, वा न्यू थोड़ी देर पां दाब दूँ, मैं तो रोटी खाऊं था, बल्कि न्यू दाब दूँ, हाँ भैया बाहर तै आया था क्या। मैं इतनी देर में पहुंच गई, बोली इसके दबा, बुढ़ापा म्हारे दबाने चाहिए, यो होना चाहिए। वा अगली नू कह, मन्नै कह दिया और मैं नाटूं हूँ। तो भाई इसका तो वा लाग रही सै, इसने आपने तो कदे दाबे कोन्या, उसने नू सोचा वा क्यूकर दाबे इसके। ना, हमने तो कदे दबाए कोन्या। म्हारे टाइम में तो जितने ये पां दाबेंगे नहीं बे, उस तै फालतू तो गली पड़ोस के दबाने पड़ जाया करते। हाँ, दबाने पड़ जाए। दबावा दी बातें ना कह माँ तू। रहण दे, रहण दे, ये तो न्यू करके ना न्यू कह दे सै, बस हो गया आशीर्वाद। आधा घंटा लाग्या करता पां दाबती हाण। तो तू अपना थोड़ा बोझ घटा ले ना, वो मरे होड़ कांटे की ढाळ फूलती जाण लाग रही। ओहो, यो भी दर्द सै, मन्ने के बेरा, क्यां क्यां के पाके पड़े सैं अठे। हाँ, तो तू न्यूए सोचे सै कि वो तेरे दबाए जाई वो हाथ पां। अपना धंधा कर लिया कर थोड़ा बहुत उसके गैल लाग के। क्यों, हम ना दबाया करते अपनी सासू के? तो दबाया करती, एहसान करे थी किमे? अर एक सासू की गैल अगर काके बैठे थे, सारियां के दबाया करते। तो या के नाटे सारियां के, कोई आवे सै तो उसके दबावे सै। कमरे तै बाहर लिकड़े जब ना। हाँ, बस, या बात सही, वो काम करके दोपहर में कड़ै इंगे बेचण जाएगी। किसी बात करै माँ तू? ठीक सै भाई, तेरा जी हिमाती हो जा ना ठाडा, तो वा क्यां तै किमे कर ले। तो हिम्मत की होती इसमें? क्यों, और काम कोन्या होते? घेर के त्वाड़ के भी काम हो जा सैं। अपने आप तै न्यू क्यों ना कहवे, चल माँ वे गोसे सूख रे सैं, लगा आवांगे बलाई में। तो माँ, इतना ना बेरा उसनै काम का, शहर में रही होड़ी है। गोसे सूख गे, थारी लाकड़ी सूख गई, वाला चौकीदार कोनी तो गैल पकड़ के ले जाइयो, काम करणा नाटै तो मन्नै बता। काम के टाइम पे काम हो जा, फेर वा तेरे ढूंगे बैठ जे। माँ रहण दे, देख नी तेरी भी ना रहंदी। ठीक सै, तेरा भी देही पै जोर आवे, तू भी घर तै राजी कोनी। हूँ बेशक ही मारे जा तू ना कि मैं बीमारी तो या है सही भी, इसका खुद का जी ना करता काम करण। घर का कौन संभाले है? मैं जाके कर काती होंगी। बाबू कह रहा है दूध धार का सारा, छानी छुनी का। गोबर भी तेरा बाबू ए पाथ के आवे सै, हाँ, अर या घेर के आवे है। हाँ, पथवा देगी आज रात बाबू पै नहीं, मेरे पथवाओगी। तो आज चार इतना पथवाया, ये मैं तेरे बाबू पे गोबर पथवाऊंगी, गिरवाऊंगी। तो माँ, एक बात है, गोबर ओबर का काम है तेरा, बाकी सारा बाबू को। भाई, बात सुणे, जे तेरी बन्नो ना करेगी, मेरे हारी बीमारी होगी, तो तेरा बाबू ए गेरेगा, और कौन गेरेगा? वो तो तूने सोचा वा तेरी शहर की रही होड़ बन्नो, हाँ, गोबर का हाथ लगा देगी। गेर देगी, किमे बिजली ना पड़ रही। तो आंट भीड़ में के बेरा के करना पड़ जाए आदमी नै। हाँ। ठीक सै, मैं कह दूँ, मैं बुरी हूँ, टाल कर दूंगी आज पाछे कहने की। बस, पहले कह दे या बात तो शुरू में, न्यू ए कह के बाबू ने रह जाए, मैं बुरी सूं, मैं चली जाऊँ सूं, मैं मर जाऊँ, थारा घर सुखी हो जाएगा। ये बात ही वो नहीं। सारी हाण मुंह फूल्या रह, बेरा ना के। यो राम जी है ना, दुनिया नै ठावे सै, मेरे नाम का तई कभी तोड़ा पड़ रहा। के करा राम जी ले जा कुड़ा, राम जी की छाती भर देगी तू माँ। ओहो। राम जी नै जीणा। थारी भी भर राखी सै। छोटी ही बात होगी ना बाबू, उसकी भी ऐसी रामायण बना देगी, पड़ोसियां नै पाट जाना, के मुकदमा सेट नहीं करना। और डोलियां पे खड़े हो जा, बोलते ना, अक हाँ, किमे न किमे चांदना हो गया जी। मान ले उड़े खत्म होगी, कह कवा दी माँ नै, आड़ै आके न फिर वे अपने बाबू सिखाण ला रही। मन्ने तो कोई बात ना करी, आण के तन्ने छेड़ा छेड़ा है। ठीक सै माँ, रहण दे, मैं तो आया था बाहर लिकड़ के रोटी खा के, मैं ले घूमे हूँ दो डंग। कोई तो न्यू सोचा करे ले, बालक दोनों राजी रहे, साथ साथ जूत ना बाजे। और तू इसने उस पर करने की सोच रही नहीं, नहीं, बात बताओ जूत बजवाने की, ताकि बात जाए। हाँ, मैं तो इनकी खाट तले पतंगे दरकाऊं सूं। अक ये कर क्या था लगा कोना जाण दे बाबू, बात तो पतंगे ना दरकांदी तो वार मार दे है। वो भी मन्ने कह दे, और वो भी बालकां के आगे। तो फिर इसे काम क्यों करया करे? अक मैं कहूँ बालकां आगे। तू अपने कदे होया सै मेरा, जो तू इब होगा बुढ़ापे में, हैं? हाँ, ना, और मैं लक्ष्मी की बहू का हो रहा था, तेरा ना तो। मारे सब आता ने। अपनी माँ रांड के सिखाए मरे ऐसे, ईब तने बहू दिखे सै। अक हाँ, या ठीक सै, मैं गलत सूं। हाँ, तो माँ बाप की सेवा पानी कराए थे, इसमें के तो शक के बात है? मेरे टाइम कदे ना आवेंगे के? तो बालक ना बेरा हो तो उससे कह के भी करवा ले काम। एक तो छो में बोल रहा है, एक राजी तो बोल रहा है, वो है बालक भाज भाज के काम करे, राजी बोल के। तबे देखण ला रहा हूँ, नून तै नूना, नून तै नूना, धोरै बैठणा काम कोनी। तो के करूँ, माँ की किचकिच चिड़चिड़। हाँ, तो वाए कहूँ ना, माँ की किचकिच तो मेरे तै सुणवा दे है, या फिर धोरै ना बैठा के ना। क्यों? किचकिच चिड़चिड़ तो जब करेगी माँ, जब धोरै बैठूंगी, और धोरै बैठे ना रही, काम में लाग रही हूँ, तो फिर क्यों करेगी? तो वाए कहूँ ना, सुणा के तो जाए माँ, धोरै ना बैठे फिर तू, नून तै नूना, नून तै नूना। के बतलाओगे, थारी बात ना खत्म होती कद्दे भी। चलो, टाल कर दे आगे बतलाने की। अच्छा। पड़ोसियां तै बतलाऊं। मन्ने कद कह दी? एक बात बताओ, शिकायत तो बड़ी जल्दी कर दी, आज लग आके कही कोनी या बात कि इस काम ने छोड़ दे स्याणी, 2 मिनट बैठ जा मेरे धोरै। तन्ने कोनी दिखा? हाँ। प्यार हो ना तो कहने की जरूरत ना पड़ती, आपे देख लिया अगला स्यामी आला। तो जड़ै प्यार हो ना, उड़ै शिकायत भी नहीं करनी चाहिए। शिकायत क्या करूँ मैं तो? करण तो लाग रहे। शिकायत तो जोर से तो कहूँ, मैं तेरे तै कहूँ हूँ, तो बैठ जा दो घड़ी। थारे तै बातां में कोई ना जीत सकता, क्योंकि सारी दुनिया का ज्ञान थारे धोरै है। हाँ। तो किम्मे भी बोल दोगे, भाई बात थारी परफेक्ट है। बात तान दो, तब भी कोनी माने। क्या हो गया? माँ खड़ी है स्यामी। तो माँ उड़ै तो तन्ने देखेगी, है? निगाह पड़ भी जा। लेंस कोनी लगा रख्या माँ नै? उड़ै लेंस लाया देखण लागी तन्ने। माँ, बस रहने दो। वो चार डंगा का दिख जाओ तेरा। चील आली निगाह है माँ की, उनमें लेंस की जरूरत ना पड़ती, बहुत दूर तक का देख सके है माँ। आपने ना बेरा। अरे नहीं, घर आ जाके आपकी तरह। ना। के बात? तेरी माँ फोन पर तो बड़ी करे जा है, माँ मेरा जी करे, जी कोनी लागता। तो माँ तो भी बड़ा भाई धोरै जा रही है, भाभी है उरै, कोनी जी करता फिर मेरा। तो फोन पर क्यों न बुलवाया करे? आऊंगी माँ जल्दी, मेरा जी तो करता। तो माँ या बात थाम ले चाल पड़ियो, एक दिन मिला लियो, सवेरे चालांगे, सांझ नू उल्टे आ जावांगे। जावांगे तो फिर रुकांगे ससुराल में, नू थोड़ी है गैर अपना बाजे, रोटी राटी खा के सेवा पानी करवा दो आवांगे, बढ़िया डाला। ससुराल में तो बटेऊ जब बे रुक्या करे, जब दो चार साली हो आस बतलान ने। हाँ, हाँ, आजा, लिया। चाचा जी मेरा। क्या हो गया? ये रस्म नहीं करोगे दिन में? वो माँ बाबू खातर मंगवाई है। गर्मी। अरे पी लेंगे के। 2 लीटर के माँ बाबू आफरा आ जाएगा। 2 लीटर में वहाँ कितने बंदे हैं? बैठ जा। ये बैठ जा, कितने? पैसे ले तो भाई दिए 500 का, फिर ये लिया उड़ेंगे। कोई नहीं, पी लो। कुरकुरे के नाम बालक से वो करना अपना। अक्षय खाओगा? क्यों, क्या बालक ना हो तो कोई खाओ ही नहीं। और? बड्डा का जी ना करे। कसूता काम है तेरा तो, मतलब, हाँ। कुरकुरे खाओगे, रोटी को मिलती। ये भी और पाड़ दे तो बराबर खा लेगा हमारे, फिर बालक बन जाएगा। हाँ। ऐसा नहीं बात बताओ। ले। पहले तो रामदेव, और फिर खा लेगा। अरे रहने दे मेरा और नहीं बोला जी। बात ना पड़ेगा। ये बात ले आया, इन्हें तो मैं तो को खाऊं नहीं अड़ंगे। अरे आम एक बात आ। इसमें है ना, कोई समस्या कोनी। तेरे चक्कर में तो ले आया हूँ मैं। हाँ। इसमें समस्या कोनी, समस्या थारा है। एक आम ठंडी है, देख, देख। देख ले, जीभ सी राल पड़न हो रही है। तो ये आम की बन रही है। इसमें आम की गुठली कोन पावे। आम फ्रिज में पड़े, दूध आना है, अपना बना ले आम। ये तेरे वर्गे आदमी आता तो बनाई से यार। गुठली चूस गई इसमें भी तू। भाई, मैंगो शेक बना लो, अगर ना है दूध का, वो बढ़िया है। और रात ने बनाया ना डेली मैंगो शेक। फिर इसकी जरूरत पड़ गई थी। बताओ, बात तुम गरम कर दिया, माँ ने बुला, बाबू ने। ना, मैं उड़े घाल के दिया हूँ माँ बाबू ने तो। आगे देख लियो, तुम्हारे ने पैक दे दी जा रहे। पैकेट ही ना पाट रहा। देख ले, सब तो पहला खोलण लाग रहे हैं। हाँ, हाँ। हाथ नहीं लगाना चाहिए। ले तो। ले जा, थारा रंग नहीं। या थारी मरोड़ है ना, कम कर लो थोड़ी। जा, घाल दे दे। अरे। मैं ना होना। मैं माँ बाबू तो दिया हूँ एक बार। दिया घाल के ना। थारा गन्ना लिए, नरंग नाल तो लिया। अगर तू ले वो, ले। खाए। भाई, मैं ना होने ना आया। इसा काम हो रहा सै भाई, के तक मैं कहने जोगे भी ना रह रही। कहूँ है, आ तो भूंडे लागा सा। क्या हो गया माँ, किसका जिक्र कर रही है? अरे किसका के, बाहर क्यां का करूँ हूँ, घर क्यां के जिक्रे खत्म ना होते। घर में इसे 25-30 माणस है माँ। तेरे भाई भाभी का जिक्र करूँ सूं। के कर दिया उन्होंने तेरा? ईसा कहे तो मुट्ठी में हो रहा सै, उसते न्यारा कुछ नहीं दिखता उस छोरे ने। ईसा तो किमे ना दिखता माँ। हाँ, तन्ने क्यों दिखेगा? तो माँ, वो भी लगा ले, अच्छी बात है, बढ़िया प्यार तै रहवैं दोनों। अरे प्यार तै रहवैं, घर में वा बहनोई दिखे सै, और भी कोई माणस है? तो किमे बात भी होगी। भाई, तेरा भाई तो हो लिया सै लुगाई का गुलाम। अर तन्ने के सै? तेरे तो काना पे का जूं भी ना चालती। ते कदी सुनता होता है? मैं के सुनूं, जिन चीजा कोई लाजे नहीं, वे तू बताने लग रही है। बता, मैं के कर सकूं इसमें? हाँ, तू तो कुछ भी ना कर सकता, तेरे तो और राह साफ होण लाग रहे सै। तो बता तो दे, मैं के करूँ, बता। तू मन्नै साफ साफ बता, मेरे तै के चाहवै है, वो मैं कर दूंगा। अरे कम तै कम अपणे भाई तै न्यू तो बूझ ले, न्यू करे लुगाई तो सब खावैं सैं, पर तेरे की इसी गुलामी कोई ना करता देख्या। मैं उसतै छोटा हूँ, अर तन्नै बेरा उसका जवाब देण का तरीका, चार सुणा के जागा मेरे तै। मैं बावली हो रही दिखूं सूं तै, ठीक है, थारे तै का कहणा अर ना कहणा एक बात हो रही सै। जो सुणेगा ना, वो तेरी ही सुणेगा घर नै, और किसी की ना सुणता वो। इब ना सुणता वो मेरी, वे दिन तो जा लिए जब वो मेरी सुण्या करता। अर मैं न्यू बताऊं तन्नै, एक बात सोच के देख, बढ़िया टाइम तै रोटी मिलै, बढ़िया टाइम तै काम होण लाग रह्या घर नै, दिक्कत के आ रही है, बता। हाँ, ठीक सै, माँ की तो कोई कदर ना रही, ये बहू आए पाछै काल नै तू भी न्यारा लाग जाए करणै। तो मेरा ब्याह ही ना करवाओ, मन्नै क्यां नै बदलना, बता। यो और मेरे ऊपर मंड दे। तो अच्छी बात सै, काल नै फिर मेरे तै शिकायत बन जाएगी तन्नै। काल नै तू भी न्यू कह दिए, एक तै ब्याह दिया, तो जब मैं तो कुंवारा ही रह लूंगा, वो एक काम बढ़िया हो जाएगा फिर। ठीक सै। ना भाई, मैं तो अपणे सिर उलाहणा क्यां ती ल्यूं। अर बिना बात की टेंशन ना लिया कर, कोई बात कोनी, मैं कह दूंगा भाई नै भी अर भाभी नै भी कि माँ परेशान हो रही थारी इन हरकतां तै। कह दिए, मैं तो बहुत दुखी हो रही सूं, परेशान, परेशान नहीं। ठीक सै माँ, राजी रहा कर। अरे बताऊं, मेन बात तो या हो रही सै, ना तो वा मेरे तै लड़ती, ना वा किमे इसा काम हो, क्यूं ना किमे कह ल्यूं सुण ल्यूं। अरे दुनिया की लुगाई अपणी बहुआं की चुगली करै सै, सब तै मोटी समस्या तो या हो रही है, चाहे रोए का मैं कहूँ तो किसे के आगे कहूँ के। तन्नै बताइए, फिर तन्नै जरूरी है लड़ाई करणी अर चुगली करणी? देख भाई, हैं? दो लुगाइयां में बैठ कर बात करण का स्वाद आया करै, जब न्यू वे न्यू कहवै, म्हारी न्यू करै सै, मैं उस तै बढ़ के न्यू कहूँ, पहली बार चिंता इसी न्यू करै सै। पहली बार इसी चिंता देखी मैंने, बता, चुगली करण खातर बाट देखै है। देख भाई, दूसरी बहू तै मैं कती इसी ल्याऊंगी, तू न्यू कह सै मन्नै ब्याहवै मत, जो कती नै पूरे पन्ने में सींगां माटी ठाई राखै। ओहो, माँ, बस मन्नै और करवा दे। कित ल्याई ये सोच है? अरे, स्वाद जब आवै है जिंदगी जीण का। तेरे स्वाद के चक्कर में म्हारी जिंदगी नै बिठा दे कूण में। तू चुपचाप पड़्या रह, तन्नै सही बेरा सै क्यां का। मैं तो सही बताऊं, भाई तै कहूंगा, भाई तू ए देख ले मेरे खातर, ना माँ नै तो के सोच राखी है। हाँ, मन्नै तो कह रहा के सोच राखी है, कती नै झांसी की राणी ल्याऊंगी। हाँ, ले ये माँ, चल मेरा तो खेलण का टाइम हो गया, जाऊँ मैं और। जा, चल जा। हाँ। क्यों खून पी रहे सो मेरा? ये जींस क्यां तै पहरया करूँ, कोनी धोवै मेरे पे। किते बाहर भीतर जाओ जब पहर लिया करो घर में भी। ले मन्नै दे दे, मैं धो दूंगा, अर तेरे भी दे दिए। धोऊंगा कोन्या, नहीं तेरा मोरे न्यू कोनी कह। छो मारण की बात तो ना थी यार, आराम तै ही कही थी मन्नै तो। वॉशिंग मशीन में धोणे, कौन से इतना हाथ धोणे हैं यार। वॉशिंग मशीन में धोण भी दो, मेरे कपड़े तो हाथ तै धुपणे चाहिए। तो फिर उन्होंने देखा कोनी, तन्नै दो बुरशटां की इस्ती सी कर दी। फिर? और रंग लगा के ना सारे आपस में खराब कर दी। तो दो बुरशट खराब होगी, इसका मतलब सारे कपड़े खराब होंगे। इसमें के कर दे? कि मैं ना, ए भी साड़ी रख दूँ इसमें, ये घर में पहर लिया करूँगी। बेरा है ना तेरा, कदे ए भी काढ ले, कदे हल्की धर ले। तो वे अलमारी में पड़ी है, के फायदा? और मैं फायदा कोनी। फोन में बड़े रही हो, इस फोन की बैटरी खत्म कोनी होती के कदे? तू स्याणी ना बणै, ये तो खुद लाग रही थी, मन्नै देख के ना फोन धरया था ना, बकवास करै। थारे आए पीछे तो धर दूँ हूँ एक साइड नै। हाँ, तो फिर मैं बाहर था, थोड़ी बहुत देर तो चलाऊँ, नहीं चलाऊँ। बाहर फोन ही चला लिया करो, घर में आए पीछे। के जोर पड़ा है? खुद फोन देख कर। के देखूं? खुद लगी रह फोन का। मार्केट चलना था, कद चालोगे न्यू बताओ। के मार्केट में? चूड़ा ल्याऊंगी, ल्याई थी दो तीन हो लिए बस वे। क्या एक चूड़े ल्या, क्या वो तो ले आई? इन चीजां खातर तो ना टोको, और भतेरी रोक टोक करो हो। देख ले, भीतरे बैठी है, न्यू कह और लेने। फिर ये हो लिए पुराने भी यही पहरे जाऊं। अरे, बाहर जाना है, घर ना रहना है, मैं के दिक्कत है, पुराने नए। चाह चू किमे बना जुगाड़। के बात, आज बड़ी चाह की याद आ गई? किस टाइम हो रहा है, कई दिन हो गए पिए, पी लेगा दिन तो। कोई जरूरी कोन्या, अमृत कोन्या कोई, जो कई दिन हो गए पिए मर जाओगे बिना उसके। तो अमृत प्या दे फिर। कित तै ल्याऊं अमृत? तू एक है अमृत कोनी। लो, चाह का तो टाइम हो रहा है, माँ बाबू की चाह बनाऊंगी। दिया नहीं बड़े लेगी माँ। हाँ, बतलाए जाओ दोनों। जाऊँ, इब्बे तो घेर में जा रही है, आइए ना, के टाइम हो गया? 4:30 हो रहे, घेर में ना आई होगी। ठीक हो, 3:30। तैयार बैठी पाओगी? रुक्का भी ना मारे आज तो। ऐसे जमा फन ठाए पाओगी, माई जान दे। अभिषेक का। हेलो, क्या हाल है अभिषेक? तू तो मन्ने भूल ए गया ब्याह बाद। अच्छा, कब की? चल ठीक है, मैं पूरी कोशिश करूँगी, जरूर आऊँगी। यार, के बताऊँ, बस न्यू मान ले, ब्याह के बाद तो जी ए ना करया फिर आगे पढ़ाई करण का। नहीं, फैमिली अच्छी है काफ़ी, बहुत अच्छी। यार, इसी कोई बात कोनी। तू अच्छा न्यू बता, अभी के काम कर रहा है? मतलब कोई जॉब वगैरह? क्योंकि गवर्नमेंट जॉब में तो स्टार्टिंग से तेरा इंटरेस्ट ना था। हाँ, तू तो शुरू तै न्यू कहा करता, मैं तो खुद का बिजनेस करूँगा, खुद का ओनर बनूँगा। अच्छा यार, इब कित मिलना हो था, देखूँगी, गाँव आऊँगी ना जब, जरूर बताऊँगी। हाँ चल ठीक है, मैं भी काम कर लूँ थोड़ा, है ना? ठीक है। माँ चुपचाप ही किस तरह निकल गई, सिर पर चुन्नी भी ना थी। अरे, सारी हाण फोन में लाग्या रहे, के भाई धोरै बैठ के तो बात कर लिया करो। माँ, तेरा फोटो खींचूं था मैं तो। हाँ, फोटो खींचने में होगी हेमा मालिनी, रहण दे, क्यों खामखा। सही माँ। के आगे न्यू बका दे, देखिए मेरी माँ थी मरगी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, बात सुनेगा? हाँ। बात करनी थी। अरे कुलदीप, उरे नै। हाँ माँ। आ गया? आ गया? दिखता नहीं। ना, दिखता कोन्या, हाथ लगा के देखना पड़े सै। की बात है, दिखना आ गया। बता। आजकल तो भाई सही काम हो रहा सै, लिकड़ते नै बोल ले, उल्टा बोल के बोल पड़े, या भी बड़ी बात सै। ये बात सै, बात बताओ ना, तो ये बात ना करया कर। बताऊं तो जब भी, जब मेरी सुनते हो, अर के मैं यकीन करे? मानने की बात सै, मानना है माँ। मैं फायदा कोनी, तो बताओगी तो भी यकीन ना करे। मन्ने बेरा है इस बात का ते। और पहले मन्ने भी ना लाग्या करती बात सच है, लेकिन ये मैंने कई बार चेक कर ली चीज़, सच्चाई है। ये बात भी होगी। मैं न्यू कहूँ सूं, तेरी बन्नो ने समझा ले, बेरा ना की की गेले लाग रही थी बात करण। की गेले लाग रही? किसे छोरे के तै बात करे थी, बूझ ले कौन था। न्यू तो मन्ने के बेरा, अक की गेले बतलावे थी। आज ते तो बात करी कोनी माँ, तो के कौन था, विश्वास ए कोनी करे। नहीं, नहीं, बात। भाई, मैं ना तीन चार बार फोन मिलाया, वेटिंग, वेटिंग। मैं किसका फोन आ रहा था? बाद में उठाया था। फिर मेरी माँ तै बात करूँ थी। इतना होता करना कि मैंने फोन चेक कराया। माँ का नंबर और डिलीट क्यों मारेगी? डिलीट मारने का तो कोई मतलब ही ना बनता। ज्यादा कॉल हो जा तो भी आउट हो जा नंबर भाई। के बात है, मैंने फोन पे कह दी सीधी, इसी कड़ बतलावे थी। और वो भी मैंने कई बार देख ली। कल ने के मैं बात होगी ना, न्यू ना कहिए, माँ तू घरां रह थी, तन्ने पता ही कोन्या। कड़ा है वो? मन्ने के बेरा, बैठी होगी सेज पे। और तो के मैं काम सही ना। तेरे तक बताओगी, तन्ने दिखा दूंगा एक आधी बार बात करती। ये तो सीधी कहेगा, तो कोई किसी की ना मान्या करे। क्यों भाई, कम तै कम या तो उसका घर आला है, वे तो बूझ लेगा। पूछ लूंगा। साची बता देगी। ना बताओ, अब बूझनी इसका काम सै ना। मैं करना पड़ा, उससे पहले सबकी डिलीट मार दिया। मेरा काम था बताना, आगे काम सै थारा ही। प्रिया। इब बनेगी बात माँ, इब देखिए असली बांगड़ तो ही बाजेगा। इब है ना सर बात का तो। बाज ले जब की बात सै, इसा ना हो कदे भीतर जाकर यो भी हुए की बोली बोलण लाग जा। न्यू तो यो वार खाली जाना तो ना चाहिए। ना माँ, ये तेरा बहम है। भाई सारी बात सहन कर लेगा, पर ये नहीं। देख लीजिए, उसका इलाज बांध देगा आज। बढ़िया सै, इलाज तो बंधवा भी हो सै। जब भी बेरा पाटा उसने असली बात का। घणा मुंह ऊपरा नै उठ रहा होगा। माणस नै माणस है ना थापरी। यही तो। प्रिया। के बात, दिन में नींद आ गई? बेरा ना आज के हो गया, सिर में भी दर्द हो रहा। लेटे आए थे हम तो, के होया? के बात, रात ने कोनी सोई? ना, सो गई थी, बस मैं आँख लाग गई, फिर के हो गया तो? अच्छा, एक बात बता, माँ के कहे? किस तै बतलावे थी फोन पे? फोन तो माँ का आया होगा कि भाभी का आया होगा, बस और किस तै बतलावे थी? क्यों, के हो गया? इतनी भोली ना बना, ठीक सै? किस तै बात है, माँ तो अक्षय ने मैंने फोन देखा था, तो मेरे तै कहती माँ का फोन, मैं पाया तो फिर माँ का नंबर कड़ चला गया। अक्षय ने फोन देख लिया? तुम, अच्छा, हाँ, माँ छात पे जा रही थी ना, अभिषेक का फोन आ, पर इब थम अभिषेक नै ना जाणदे, मतलब मेरे साथ कॉलेज में पढ़्या करता, उसका फोन आ गया। लिए होंगे भाई पे नंबर, के किसे और पे लिए होंगे, तो बस वो ए न्यू ऐसे बतला रहा था। फिर न्यू बोल्या, "आ जा, मिल ले, कॉलेज तै बाद में मिले ना।" मैं कहा, "गाँव आऊंगी जब बताऊंगी कदे।" तो जरूरत पड़ गई थी यार बात करने की। उसका फोन आ गया था तो मैंने कर ली बात। और पहली बात तो मन्नै न्यू ना बेरा था वो उसका नंबर है, अननोन नंबर था मेरे नाम का, तो मैंने ठा लिया। तो फिर सही कहा माँ, तो मेरे पीछे तो बात करे किसे किसे तै। पहली बार होया है इसा, पहली बार फोन आया उसका। तो बेरा पाट ग्या जब कहन तो पहली बार इसा होया। अच्छा, एक बात बताओ, मैं इब भी नाट जूं अक मैंने किसे तै बात ना करी, फिर? सुन ली ना माँ नै, नाटे काम चल जाएगा। सारी बात छोड़ो, माँ नै के कही आप तै, के सुण्या, मन्नै किस तै बात करी है? आप खुद बताओ, आपनै लागै सच में न्यू कि आपके पीछे तै मैं किसे किसे तै बात करूं? मेरे तो न्यू भी ना जच थी तू बात करे किसे तै, पर करी तन्नै। हाँ करी, मना ना करती मैं, पर जाणबूझ के ना करी, गलती तै बात हुई है, क्योंकि ना तो मन्नै न्यू बेरा था वो उस्से का नंबर है, और मैंने फोन ठा लिया और उसने न्यू कह दी, "मैं अभिषेक बोलूँ हूँ," तो फिर मन्नै बात करनी पड़ी, किस तरह फोन काट दूँ? सही है, था पाछै भी काट सके थी, बात बात में बेरा पाट गया था, या बात क्यूकर ना बेरा पाट्या था? क्योंकि मैं अपनी जगह सही थी। तो सही थी ना। गलत ना थी। हाँ, तो माँ नै बताई नहीं मेरे तो। ठीक है, तो मैं कब कहूँगी, मैं आपकै आगे सफाई दूंगी या कोई सर्टिफिकेट दूंगी। तो ये बात जैसा आपनै ठीक लगे ना, आप ऐसा समझो। जैसा कोनी, उम्मीद कोनी मन्नै तेरे तै, ठीक है? जैसा तैसा रहने दे। उम्मीद तो मन्नै भी ना थी कि आप माँ की बात सुन के मेरे तै इस तरीके तै बूझोगे। मन्नै न्यू सोची थी, अगर माँ कदे किमे मेरे बारे में कह भी गी ना, तो आप जवाब दोगे, पर ठीक है। के जवाब दूं? देख लिया जवाब, तन्नै बात कर राखी है, बता के जवाब दूं? मैं एक बार तो कह दी थी माँ तै। तो मन्नै तो बता दी। पर रहने दे, मन्नै मत बता। छुपाई तो कोन्या। छुपाई तो कोनी। के रख दे, कई दिन में बात कर दी ना। ये बूझ ली तो बोला, मैंने तो बात करी थी, कॉलेज का था, फोन आ गया था। बस ठीक है, एक बार यो शक का कीड़ा मन में पैदा हो गया ना, तो यो कदे खत्म ना हो। ठीक है, विश्वास भी बतेरा तेरे पे, फिर तन्नै तोड़्या यो। ठीक है, रोटी लियो। रहन दे रोटी, मन्नै कोनी भूख। क्यों? कोनी खानी बस। हाँ रे, तेरा बाबू भी ना लिया आज इब ताईं। चले आ गया माँ, और बैठा होता साथ में। यो एक काम सै। माँ, और? इब तो पड़ गई होगी शांति तेरे। ना बोलां आज के बाद हम कदे भी प्यार तै, ना धोरै बैठां, ना मैं उनके पैर दबाऊं और ना उनका कोई कहना मानूं। इब तो खुश है ना माँ तू? मेरे तै के दे सै? अपनी कमी देख। हाँ देवर, कमी मेरी यही थी कि मैंने तेरी माँ तै कदे उल्टे जवाब ना दिए। इसकी चिक चिक पिक पिक हमेशा सुणे गई। खुद फोनां पर लागी रहे है, ये म्हारे तो सफाई देवे है। सफाई तो मैं किसे तै ना देती, सफाई तो मन्नै तेरे भाई तै ना दी, ना उननै के भरोसा ना होता। अगर मैं गिड़गिड़ा के बोलूँ तो, रोया पिट्टी करूँ तो। जो सच्चा होगा ना, वो सफाई भी देगा, और झूठे पुंगड़ देंगे, बता क्यों देंगे? ना, गलत कह दी या बात तन्नै। जो सच्चा हो ना, वो टाइम का वेट करया करे कि कदे ना कदे तो टाइम आओगा कि वो खुद प्रूफ हो जाएगा। वो नाद भी करा टाइम का वेट। ये तू के चाहवे सै? म्हारे क्यों सिर पर चढ़ गया कने? माँ, मैं कित आके थारे सिर पर चढ़ रही हूँ? जोर तै बोली हूँ मैं? इब भी मन्नै तो ऊंची आवाज में बात ना करी, पर शाबाशी दूँ हूँ। इसी माँ मैंने पहली बार देखी दुनिया में, जो अपने बेटे का बसता देख के राजी कोन्या। तेरे जिसी राजी खुशी बसा भी ना सकती, म्हारे ऊपर क्यों दोष धरण लाग रही सै? हाँ माँ, सही कहे तू, क्योंकि जिन लोग लुगाइयां के बीच में लड़ाई झगड़े हो, मारपीट हो, गाली गलौच हो, वे ही सुथरी ढाल बस के रहा करे। और जिन लोग लुगाइयां के बीच में प्यार प्रेम हो, वो देख के थारा जिसा के बर्दाश्त ना हो, तो किमे ना किमे हथकंडा तो अपनाओगे ना, उनका रिश्ता बदल जा, उनका प्यार प्रेम सब किमे बदल जा। ए भाभी, जे तेरे गीता के प्रवचन पूरे हो गए हो, तो हम क्षमा चाहते हैं, परेशान ना करें, जान दे। इसी सूधी बन के दिखावा है। हाँ, जानो इसते सूधी तो कोई है ही कोन्या। बेरा पाटे ने वो गुलाम बना राख्या था, इसके एक दो धरे होंगे, जो न्यू करे है। ठीक सै, जब बढ़िया काम हो गया तो आज। हाँ बेटी, आज तो कति बढ़िया जी राजी हो रहा सै मेरा ते। ओ, तोड़ का खुंड बाजा रांड रंडव्या का। यो ही तो मैं चाहूँ थी। हाँ, ईब कति पटड़ी पर गाड़ी चल रही सै। तू बस देखती जा। और इब तो मेरे मन की होण लाग रही सै। अच्छा, तू अपनी बता, वा तेरी सासू रांड के कर रही सै? दाब के लिया करो ना अच्छी ढाळा। घणी बोलण की जरूरत ना, पटर पटर। काम है के सै उसनै? हाँ, लिकड़ ले सै तड़के। के काम सै? ए वा बाल्टी ठा के घेरां में जाके न लुगाइयां तै बतलावै सै। और तू न्यू सोचै वा कमेर करके आवै है। बेरा मन्नै इसी इसी बधाऊआं का। न्यू प्रसिद्ध ना हो रही वा। ठीक सै, अपना ध्यान रख्या कर अर बढ़िया खाया कर। तन्नै के आग लगाणी सै, सब किमे तेरी ए मुट्ठी में तै बावली। ठीक है, अपने साग में न्यारा घी गेर लिया कर। अच्छा ठीक सै, तै फिर बात करूँगी मैं। या एक खुशखबरी देणी थी बावली। ये बात आत्मा सीळी सी होई सै, कम तै कम बैठी तो मतलब। होगी, होगी आत्मा सीळी तेरी, हैं? ये बात होगी। अरे रांडे, कोई तो न्यू सोच्या करे कि तेरे छोरे का ढूंढ बस जाए और तू इन्ने का उजाड़न लाग रही है। मन्ने के कर दिया? अरे तन्ने करया भी कोन्या, शर्म नहीं आंदी? बावला हो रहा सै के? हाँ। इस उम्र में उठावै मेरे ऊपर। मैं आज आँख मेरी आज खुली सै। इब तो पहले तो मैं आंधा हो रहा था, बावला हो रहा था कती। मन्ने बेरा सै, जिसकी बोली बोलण लाग रहा है। अरे डाकण, एक आध घर ने तो डाकण भी बकस दिया करे। और तेरे खुद का एक घर भी खा लिया तने। क्या हो रहा सै? क्यां ती छो मारा है? मैं तो किमे कहने की जरूरत ना सै। अच्छा रे। काट के दाब दूंगा, देख ले, कहने की जरूरत है। हाँ, ये बुलाऊं अपने छोरे ने। बुला ले छोरा, मेरा है ना होगा सुसरा, वो ये मेरे तो ऊपर हो गए। अक्षर है, अक्षर है। के बात नहीं है, बहू सुहांदी कोनी के करना है? मन्ने क्या कर दिया? गोली मार दी बहू के। इब तो खुश हो रही होगी, बजवा दिया दोनों का जूते। बाबू, के बात होगी? देख ले, क्यूकर मेरे पै ठाण लग रहा, बडोंगड़ ने शर्म ना आमती। शर्म तन्ने आनी चाहिए। तो बाबू, के कर दिया माँ ने? दोनों धणी बीरां का खुंड बजवा दिया उनका। माँ ने क्या बजवा दिया? वा है इस लायक? अच्छा, तू भी उसे की बोली बोलने लाग रहा है। बाबू, मैंने खुद देखी बात करती फोन पे। अरे, कोई तो अपनी इज्जत बचाया कर, थम खुद उड़ान लाग रहे। देख, किसी बात कर। बचाना सच्चाई नहीं बतावे, कितनी दबावे। अच्छा, या सच्चाई सै? मन्ने खुद चेक करया फोन। झूठ मन्या बोलो। देख। टिक जाओ। देख ले, मेरे पे बावला हो रहा कती। तन्ने छोरे का तो उजाड़ने लाग रही, तू छोरी तै भी ये शिक्षा देने लाग रही सै। अच्छा, तन्ने यो एक काम सै, अक लोकां ने मेरी बात सुणे। अरे जी तो इसा करे, काढ के जूते तेरे दे मटामट, दे मटामट तेरी खाल तार दूं। के बात है बाबू? बात की पूछे सै? काल भाई थारा रोला होया है दोनों धणी बीरां का। वो तेरी माँ की, तेरे भाई की कारस्तानी है सारी, इनने करवाया सै वो। के बात होगी बाबू, बात तो बता दे। बात पूछेगा भाई, तेरी माँ उरे बैठी तेरी भाण तै बतलाण लाग रही थी, सारी एक एक चीज बताण लाग रही थी। अक दोनों धणी बीर राजी रहा करते, मन्ने पड़वा दिए आज। और इस तै सिखाया करती, यो भी नुए लड़या करता गैल की गैल। दुनिया की माँ तो न्यू सोचे है कि म्हारे बालकां का घर बस जाए किस तरह, और तू माँ खुद उजाड़न पै उतरी है। तन्ने तो शर्म आनी चाहिए। लुगाई पता ही एक अलग बात हो है। तू भी रह। माँ सिखा दिया करती कि तू भोळा है, तन्ने पागल बना देंगे। माँ की सिखा दिया करती, तेरा खुद का दिमाग कोनी, रोटी कोनी खांदा? मैं पहले मैंने कदे करी इसी तरह। माँ। अरे ना करी, खरीब क्यों करी? उसका क्यों मारो? हैं? और माँ को मारूं के? के चाहो तुम? मैं तो या बात ना कहती, और ना मैं इसी थी। और जिस चीज का आज थमने बेरा पट्या है ना, वो मन्ने काल ए बेरा पट गया था। फिर भी मैंने माँ तै किमे ना कही, ऊंची आवाज में बात भी ना करी। पर इसकी क्या गलती है? जब थम एक बार की कहोड़ी बातां मान सको हो, पूरा भरोसा कर सको हो, तो फिर यो भी तो अपनी माँ पर भरोसा कर सका है, यो भी तो अपनी माँ की बात मान सका है। ना, सही है, इसने बेरा था सच के है, ठीक है। किते ना किते तो खुद ने गलत बताया करो, हर जगह सही बताना भी ठीक ना होता। जानबूझ के करे इसने, बेरा था इसने सच का, सो बाद में ले आयो। सच का थमने ना बेरा था, ब्याह के आ रही हूँ थारी गैल्यां, इतना भी भरोसा ना था। कितना भरोसा था, लेकिन दोनों कह थे, माँ की तो कोनी मानूं, यो भी गैल कह था। अब ते तो बुझी, तू भी तन्ने भी आवर ले गया, अभिषेक का फोन, कॉलेज का फ्रेंड था। फिर बाबू की बात क्यों मानो? बाबू माँ तो भी सही है। कैसी है? माँ ने बताई ना बेटा, अगर मन्ने जानबूझ के ना भिड़ाए हैं, झूठ बोली है। भाभी, झूठ तो मैंने बोली थी, भाभी का फोन चेक करया, वेटिंग पै था। बोल। अर माँ की कॉल फिर पाई कोनी, कॉल लिस्ट आउट है। बोली बे। ये मेरी बताओ है। सै कोई जवाब इनकी बातां का? सही कहवे है, सारी गलती तो मेरी ए सै, मेरे सुहाण ना होई। अक मेरे घर में बहू बेटे क्यूकर सुख शांति ते रह रहे हैं। ठीक सै माँ, काल मैं ताड़ दूँ, आड़े तै तलाक ले लूँ फिर। ना बेटा। शांति पड़ जावां। बस वही बात है, हर कोई माँ न्यू चाहवै जणु मेरी बेटी तो सुख तै रहवै अर मेरी बहू वा दुखी रहवै। अरे तू बेटी तै भी इसी शिक्षा देण लाग रही थी, अक उसका भी उजड़ जा, किसे नै छोड़ दे। मेरी गलती होगी, आगे ना कहूँ मैं किसे नै कुछ। होगी गलती, या गलती सै? इब के फायदा बाबू, रहण दे दो, कहीं ना कहीं बराबर खुद ही ना सोचो तो माँ। गलती मांगणी है, गलती हो रही है, वा चीज भाभी तै है, आड़े कहण तै के फायदा, उसके मन में पाप भैया। अर उन्नै बेटी की ढाल राखी, तेरी हो जाएगी या काया पार। ठीक है वैसे। कर ले भाभी तै बात। ये बात कर लेंगे, के रही बात करने में भाई। जा हो ले भीतर नै खड़ी बुरे। थोड़ी सी मुंह फुलाए खड़ी सै, नू ना गंढ लियूं। सुन, के बात भी नाराज रही है? मैं क्यों नाराज हूँ थी? तो? कुछ ना, रोटियां का टेम हो रहा है। डट जा, रोटी। के बात है? एक बार दबड़का दी कि मैं कह दिया तो फिर वो सारा प्यार खत्म हो गया एक मिनट में। हैं? किस बात पर दबड़काई थी? नहीं, किससे और के कहा था? मेरे पे गलतफहमी होगी। माँ नै कही थी, मैंने मान ली, एक्शन कही। तो नू गलत इल्जाम लगा दोगे? तो गलती मांगण लग रहा, और क्या करेगी? फांसी तोड़ेगी ये? क्यों मांगो गलती? तो मन्नै तो कही है, बूझी है, तेरे मारे तो कोनी। वो तो मैंने सब किमे चुपचाप सुन लिया, जै श्यामी बोल द्यूं तो मार भी द्यो। मन्नै ना बेरा था ना माँ की सोच इसी है, मैं तो अपने हिसाब तै चाल रहा था ना। चल कोई बात नहीं, छोड़ दे इस बात नै। ठीक है, छोड़ो इस बात नै, भूल जाओ रे। भीतरला मैं तम काढ़ा तो बताइए इस बात नै, कदे फिर तीसरे दिन घाव है तो कोई फायदा कोनी। मैं थारे तै नाराज रह सकूंगी, बिना बोले रह सकूं? नाराज तो कोनी रह सके, फिर पूछूंगा तीसरे दिन घाव फिर। कही थी ना, करा था ना शक, हाँ, ये प्यार दिखाओ, रहने दे, शक है ना मेरे पे, क्या बात है ये? ठीक है। चल। प्रिया, कुलदीप रे। माँ बोले। प्रिया। हाँ माँ। प्रिया। क्या हो गया माँ? न्यू मुंह बनाए रहेगा के इब अपनी माँ तै? बोले कोन्या? प्रिया, बेटा, तेरे तै तो मैं कुछ कहण जोगी कोन्या, बस आगे तै इसी कोई शिकायत नहीं होगी। इसे मैं न्यू समझ जाइए, मैं बहुत घणी शर्मिंदा हूँ। ना माँ, थमने किम्मे कहण की जरूरत कोन्या, बस छोड़ो सारी बातां ने, भूल जाओ। बेरा है, सारा रोला यो था अक मैं न्यू चाहूँ थी सासू वाली मेरी चौधर हो, और थारी लड़ाई होगी तो मेरी बूझ होवेगी। माँ, के चौधर ना थी तेरी इस घर में, सब किमे तेरे तै बूझ के करया करती, तेरे ऊपर का कोई काम ना होया करता। मानू सूं बेटा, पर भाई क्या करना, लुगाइयां की तो ओड़ी बुद्धि हो सै। ठीक है माँ। ठीक सै। अच्छा। कल तै पाछे मेरी बेटी सै, बहू कोन्या। ठीक? ठीक सै।